सब्सक्राइब करी और घंटी भी दबाई। आपके एक सब्सक्राइब हमारा खातिर सोना के सिक्का के बरोबर बा। जय भोजपुरी, आप सबके टॉप 10 भोजपुरी चैनल में स्वागत करतनी। और आज आप सबके बीच में लेकर बनी 27 मार्च के 4 बड़ी खबर जो जुड़ल बा हमनी के भोजपुरी इंडस्ट्री के तीनों सुपर स्टार के तरफ से। सबसे पहल का खबर निकल के आ रहल बा पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दें कि पावर स्टार पवन सिंह जी के एक फिल्म के नाम बा योद्धा, ओकरा के नाम चेंज करके 4 साल 5 साल पहले के फिल्म फिर से भोजपुरी मूवी चैनल पे एक रिलीज करी गई। ओकरा बाद ई ट्रेंडिंग पेज पे आ चुकल बा। फोटो के माध्यम से देख सकते जा कि ई पावर स्टार पवन सिंह जी के फिल्म ट्रेंडिंग नंबर 13 पे आ गई बा। वहीं पे दूसरा खबर निकल के आ रहल बा खेसारी लाल यादव जी, वहीं पे सुधीर सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी कि सुधीर सिंह जी के भाई रणधीर सिंह जी के आरजेडी टिकट दे चुकल बा महाराजगंज से। एकरा खातिर खेसारी लाल यादव के फैन बहुत ही ज़्यादा नाराज बा लोग और लाइव आके लल्लू यादव जी से अपील के बा लोग कि उनकर टिकट कैंसिल कर देवल जाओ, नहीं तो हमनी के आरजेडी परिवार के साथ खड़ा ना रहम जा। ई आज के बड़ा खबर निकल के आ रहल बा। वहीं पे तीसरा खबर निकल के आ रहल बा पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी के फिल्म मैंने उनको सजन चुन लिया के यू सर्टिफिकेट मिल गई बा। जी भी आप सबके बता दी कि ई फिल्म बिना कट के एकरा के सेंसर बोर्ड यू सर्टिफिकेट दे देले बा। और ई बिना कट के अभी तक ऐसा फिल्म बन चुकल बा कि बिना कट के एकरा के यू सर्टिफिकेट देले बा। एकरा के 12 साल के भी लड़का ई फिल्म के अपना परिवार के साथ देख सकता लोग। वहीं पे चौथा खबर निकल के आ रहल बा खेसारी लाल यादव जी के तरफ से। आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के एक गाना रिलीज भइल बा जौन की चैता सॉन्ग बा। चैता सॉन्ग के नाम बा भतार रोज रोज भेटी। आप सबके बता दी कि ई आज सुबह 5 बजे रिलीज कल गई जौन की माइंड स्टोन म्यूजिक पे एकरा के रिलीज कर गई बा। आप सब जाके एकरा के सुन सकतनी जा। तो आज के बस खबर इतने रहे। आप सब कमेंट में जरूर बताएं कि आप सबके चारों खबर में से सबसे अच्छा खबर कौन लागल। जय हिंद, जय भोजपुरी।